अच्छा, उनका ठीक रई, नीन अपना परिचय तेंगा मइय्याँ, अदी के बाद नू निंग्है जो इन्ना ता जो कत्था रई, अदिन नीन अपना कत्थन तेंगा कि एकासे एकासे इन्ना निंगा गे चाला आयो बाचा। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे हिको विनीता उराँव, और एम्है पत्ता गे नामे हिको हुलसी, और एम्है थाना हिको बेड़ो, और इन्ना कायरो धरती के फिर अचान पुष्पा आयो गुसन। तले असन हनी चितरंजन बाबा सन भेंटारोन बा कि बहुत सुंदर के सोच चिआलियन के मा तो भेंट मनालियन। और अहे आधार से केरआन। और बाबा से असन बात मंजा के बाबा एंग्है गुसन बरके बाके हन हाँ मइय्याँ समय चिआय। एन काओन बाचस। बरचा नैयन ती तले एंगा खंदरा हूँ मत उक्का हेर्रा। खंदरा हूँ मत उक्का लिया। और ई बाबस बरचस और एंगन मन्ने रूपे छाया नंजा चिचस। और मन्ने रूपे छाया नंजा। तो एन बाचन एन एन्दरा हिकदे, एन्दरा मला एन तो बल्ला लगे, एन तो अंधा रएन, अंधा रएन, एन्दरा ने दीदी, एन्दरा मला एन एन्दरा नू बल्लेन। हने मइय्याँ एन धर्म बाबा हिकदन, एन चितरंजन धर्मेस बाबा हिकदन मइय्याँ बादस, बेटी बादस। हने अच्छा ठीक रअदय, निंग्है आल ख़द्द हिकदन तो जरूर निंगन एंगन छाया ननके, तो निंगन एन ओन्दरना खातिर एन्दर ननोन ता बाके एन बाबस सवाल नंजान। सवाल नंजान तो 31 दिन की उपास चिचकर चे। तो उपास एन 31 दिन की मा नंजान। एंग्है जिया नू ताकत मल्ला, हिम्मत मल्ला बाके मा नंजान तलो। अदी की आधार तो लेके 9 दिन नंजान उपास। 9 दिन नंजान। कृष्णा की जिया नू झंडा प्रगट मंजकी रई। प्रगट मंजा तो सत्य गुना सुख शांति एकदम खंदरा हूँ मत उक्का। तो फिर लड़चा कि नीन धर्म बाबा हिकदय तेंगा सुख शांति मिल मत चिदय। तो असन आयो सवाल चिच्चा एंगा कि बाबस बरोस दरा निंग्है एड़पन बिल्ली ननोस बेटी। अम्मे चोन बाचका रहचा तो सही नीन माखा बके एंगा सपना रूपे अन्ताचस। और इन्नम चाम और इन्ना बाबस निम्है एड़पा नू जैसन इन्ना मन सोच चिचकी रहचा चाला आयो आ सोच निम्है एड़पा नू जैसन अम्मो बरो बाचका रहचा भगवान बाचकी रहचा आधार नू अम्मे तेंगा एड़पा नू बरचा। और सिरसिता फर्स्ट नू किरकी रहचान तो ननी ककड़ो लातन ता अम्मो ओन्दरकी रहचान। भितरे है, भितरे रूम नू भई पुट रई। अइय्या ओन जरकिन अम्मे रई, सिरसितन ता और चाला आयो की फोटो रई। फोटो रई और सिरसिता केरान तो फर्स्ट नू एंग्है ख़ेक्खन हिचकी रहचा आयो। अस्तिक नू बरआ की फिर एंग्है एड़पा पल्ली नू मुरुख दुख रहचा, मुरुख तकलीफ रहचा। एंग्है आलस उल्ला नू उल्ला मा बालियस, माखन माखा मा बालियस। अहड़ा ये रंजो गे लेके अरखी अरखरा नू इन्ना 10 गो आलय गे इसके पीछे नू लग्गा रहचा। लेकिन इन्ना सच की धरम और सच की करम हिको केन्देर चाला आयो गी दूध उन्दुल 3 दिन आयो असिन खेबदा गुसन पस्सा। हन तोय मरिस ला बाकी हन मइय्याँ तरवाई लड़गा हनी चल बाचका चिचका रहचस। लेकिन हम नहीं मरिला तो के, हम तोय हमर आदमी लागिन, तोय हमर भगवान लागिन, हन नहीं तोय मरिस ला। अरखी ओना के बरआलियस और अन्नम ख़द्दारिन मन लवदा तने चट ले। अन्ने लेखा सच नू एकदम खेबदन मेंदरालियर एकदम तड़ाक ले आयो गे बआ के चोआलियर। और उन्दुल तो सवारी चिच्चा और गोटे भितरे एड़पा नू रूम नू झंडा जरुर रई परगट रई आ एड़पा नू। मुरुख घोलटारदस। और एन मजाक नन्दस बाकी तरवाइला नेरके एन खड़ा मंजकी रएन। और ओन घुमरा चलबाचा चिच्चस नकिल भगवान की बचत रहचान कि इन्ना एकसन हुद्दा गे मा चिच्चा। और ख़द्द ख़र्रा इकला हूँ कोड़े मा रआलकम। जब ई धरम नंजान और ई जल नू तुम दियान ई धरती नू जलन धरती नू विश्वास नना की तब तो इन्ना सुख शांति ख़क्खरकी रई और हर सोच हर विचार इन्ना पूर्ति मंजकी रई। और जितना भी आलय पगली रूपे लेके बरआलनय, जितना भी देश विदेश नू लेके एड़ो बेड़ो मनालनय, आर के लिए भी आशीर्वाद और दुआ चिचकी रई। जोन मन नू सोच विचार चिचकी रहचा आयो, आ विचार इन्ना पूरा हूँ मना लगी। और चैरो कोड़न ती लेके एंग्है तीन गो ख़द्द ख़र्रा ने होरमय गे दाव लेखा होरमय गे पूर्ति मना लगी हर सोच। और ओन्टा बिनती और भजन चिचकरदस हनी चितरंजन से बाबस एंग्है गुसन खड़ा मना की मन रूपे छाया नंजा दरा की अब झंडा रूपे छाया नंजा दरा एंगा पूरा भजन चिचकरदस आ भजन नृत्य चालू नना चालू। ए मानिम धर्मे किय्या बाँस डंडा, मानिम चाला मइय्याँ सरना झंडा, राजी नू तगरा लागी। बाला मानिम धर्मे किय्या बाँस डंडा, मानिम चाला मइय्याँ सरना झंडा, गोटा देश नू तगरा लागी। चितरंजन बाबस गही जैसन नीन सपना रूपे बेटी इस बिनती और भजन किय्या बाँ डंडा लेके रहिन बेटा, मइय्याँ सरना झंडा लेके रहिन, देश लेके विदेश नू ताकरा लगेन बेटी, जितना भी इस समाज और विरोध और क्रोध चिन्हे बेटी निंग्है निंग्है चारों कोणन ती लेके हर जगन ती लेके बिल्ली दोन बेटी, जैसन नीन खिलपैत और बिलपैत पड़ारकी रअदी, नकल निंग्है सुख दुख लेके बरओर बेटी ने सुख चिओन तरते बेटा कोई जगह विरोध। तो ये चाला आयो जो भजन चिचकी रहचा, भजन पाड़िया, तो ये सचमुच बहुत गहराई रई। और एंग्है माध्यम से तेंगा लगी रई कि दादा निंग्है रूप नू बरचकी रहचा और निंग्है रूप नू भजन ख़क्खरा। तो ये सचमुच ये जो कर्म और जो नम्है धर्म रई और नम्है जीवन रई, बहुत ही सहज रई, बहुत ही आसान रई। और एन्नेम इन्ना सहज और आसान रास्ता एन इन्ना चाला आयो गही तिंका चलते अदी गही शक्ति गने एन काम नना लग करदन। तो इन्ना बहुत आलर गे एंग्है नामे नन्ना रइयन तो बहुत सारे बीमारी गुट्ठी खतम मनी, बहुत आलर गे सुख ख़क्खरा लगी, बहुत आलर गे शांति ख़क्खरा लगी, एड़पा नू लड़ाई से, झगड़ा से बहुत चीज ख़क्खरा लगी। ई मइय्याँ हमरा कई का आलर अक्कुन बआ लगनर कि मला ददस गही नामे नन्तन ती एड़पा नू सुख ख़क्खरी, शांति ख़क्खरी। तो सचमुच नमा गे इन्ना अख़ना रई कि जीवन क्या है, जीवन नू नमा गे एकासे जीवन उज्जना चाहिए, कैसे हम अच्छाई और बुराई और सुख और शांति इन सब से ऊपर उठ के अपने जीवन को प्राकृतिक का स्वभाव बनाते हुए सहज और आसान कैसे बनाए, इन्ना इदिन आयो तेंगा लगी रई। जब इस स्थिति में जब नाम बरओत कालोत तो बहुत ही अच्छा लगो। इन्ना ई मइय्याँ एंगन मेखिया, ई मेखिया, अदी बाद नू एंगा संगे रहचर काम नू चल केरा, लेकिन ई जंगल नू होते हुए भी एन अक्कुन एकलेम बरचकन और एंगा संगे पोखन फिर पूनम गर गुट्ठी ख़क्खरा। तो इन्ना सचमुच चाला आयो मेखी असन एन एकले भी चल कादन, ओन्टा ओन्टा एड़पा नू चल कादन। तो इन्ना आपस नू प्रेम से रआ, शांति से रआ, होरमर बढ़िया से काम नना, आपसी जो मन मुटाव रई, इदिन अम्बा। नेकिम भी काम नना लक्कन आरिन प्रशंसा नना, आरिन मदद नना, सहयोग नना, और एन बआ चाहन कि मइय्याँ निंग्है पूजा नना एवंदा उल्ला मंजा, सरना पूजा? मने जकड़ से तो 2 साल मंजा। हाँ, ई 2 साल ती लगभग ई सरना पूजा नना लगी रई। सरना पूजा नंजका के बाद नू निंग्है जो भितरे जो चाला आयो जो चिच्चा, अम्मे चिच्चा उठी आद अक्कुन भितरे मन्ने रई। तो ओन्टा पुत्ता उरखी रई, आ पुत्ता नू मतलब चाला आयो। फर्स्ट मन पुत्ता बरनन ते पहले मतलब जे झंडी उरखी रई, इसन दूरा के बगल नू, हाँ, हाँ। असन झरना रहचा। तो इसन अक्कुन एन झंडी गुट्ठी एरना कोशिश ननोन, एथरी का माने एथरी किल्लिया थोड़ा सा, लेकिन एन अक्कुन एरा के बराबर बहुत अच्छा एथरा लगी रई और इसन पहले झरना रहचा चाला आयो। हाँ, हाँ, झरना मतलब उरखा मला ते मला, ने सुखा रुखा रहचा मला। एन्देर अम्मन बीच करनर बांधा बाचर खतर और बात सोचकन और हने सकड़ी चिपन उठ बाचकन चिचकन। आ जगह नू अम्मे खिसरा कर। ओ, तो मतलब इदे कि पूरा डबनी चुआ की जो शक्ति रई और ककड़ो लाता की जो पुरखर की शक्ति रई, पूरा का पूरा शक्ति रूप नू इसन बरचा और झंडा के रूप नू बरचा और डंडा के रूप नू चाला आयो इन्ना बआ लगी कि मैं झंडा में ही नहीं, डंडा में भी शक्ति है। इसीलिए नमा गे जब भी नाम झंडा गड़ी ननोत तो असन बहुत बढ़िया से नम्है हुरमी शक्ति रूप गने नामे ननर की असन शक्ति नना। एन हूँ कई अड्डा नू ईरकादन की ककड़ो कोरचके चा 9 दिन रहचा। 9 दिन रहचा। तो अदिन हूँ पुरखर रहचा, अगर एन हूँ एदन कभी झंडा गड़दन चीजन असन जो झंडा गड़चका के बाद असन ओन्टा शक्ति के रूप नू चक्कर गुट्ठी नू एथरा हेलरी, कुद्दा हेलरी। तो इदका होरमर गे मानत रई, लेकिन नेका नेका गे मितरी, जैसे गोके पद्दा नू हूँ प्रतिमा राव गे तिरकी रहचा, और अक्कुन ने तो प्रार्थना सभा मंजकी रहचा, असन थोड़ा सा ज्यादा विरोधी स्वभाव की कुछ कुछ आलर भीतरे स्वभाव रहचर, लेकिन बाहरी ते मा रहचर, लेकिन आरिन गैंदर मान बआ लगी, लेकिन एंगन चाला आयो मतलब एकदम इन्ने उल्ला रहचर, एकदम ऊखा नंजा चिच्चा और ताली और चमत्कार था, जितना भी असन होरमर मइय्याँ आशीर्वाद चिआ लगी। तो आद एदआ लिया, अदिक बाद गोके नू, अन्ने नू, जतो मालगो नू कुछ कुछ शैतानी हरकत गुट्ठी बरआ लिया, अबड़े बआ लिया कि बेटा, ये बहुत जोर से सवारी गुट्ठी मना हेलरा होरमर गे ख़द्दर गे, छोटे छोटे ख़द्दर गे, तब एंगन बाचा कि तीखटन नीन शक्ति नना एंगा नामे ननर की और छिटा बअर की बआ लिया, तो छिटा हेलरकम तो हुरमी शैतानी शक्ति खतम मना लगी। तो इन्ना चाला आयो नमन अच्छाई और सच्चाई के रास्ता एदआ लगी रई। तो सचमुच ईर गे एड़पा नू बरके एन इन्ना पूरा बढ़िया से बरचकादन, इसन शक्ति ननोन चिओन और पूरा शक्ति गही, आयो गही एन इन्ना स्थापित ननोन और इसन बरके सुख शांति होके। के जो भी अगर ईर कत्था हूँ बओ चिओ अन्नु नीम ठीक मनोर कालोर। एन अक्कुन जितना भी बआलदन आर होरमर एन्ने टाइप ही नना लक्कन। तो ये भजन गही रूप ख़क्खरकी रहचा चितरंजन दादा सरनी सपना रूपे पड़िया संगा गुसन अदिन एन झुकचकी रहन। और भजन जे खतम मंजान तो ओन्टा डंटा एंग्है कत्ती बाबस ले चिअना गे आशीर्वाद चिचकी रई। तो लगे ठीक।